संगवारी हो, ये हरे आप मन के उदाहरण क्रमांक 3। ये का बोलत हे, एक वर्ग, ठीक है, एमे नाम ला याद रखो, का हरे हा, वर्ग। तो एक वर्ग का क्षेत्रफल ज्ञात कीजिए। का करना है, वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है, ठीक है, जिसकी भुजा 8 सेंटीमीटर लंबी है। तो ओकर भुजा कतका हवय, 8 सेंटीमीटर के लंबा है, ठीक है। तो वर्ग का होथे, वर्ग के जो होथे चारों भुजा ह बराबर होथे, ठीक है, कुछ इस प्रकार से, ठीक है। तो जब ये वाला भुजा ह 8 सेंटीमीटर लंबा हवय, तो ये वाला भुजा ह भी 8 सेंटीमीटर लंबा रही और ये वाला भुजा भी 8 सेंटीमीटर लंबा रही और ये भी 8 सेंटीमीटर लंबा रही, ठीक है। तो ये वर्ग के ओहा बात करत हे, ठीक है। कोई वर्ग हवय जेकर भुजा कतका हवय, 8 सेंटीमीटर है। तो जब एक भुजा 8 सेंटीमीटर है तो वर्ग के का होही, सब्बे भुजा बराबर होथे। एकर सेती सब्बे भुजा ह का रही, 8-8 सेंटीमीटर के। अउ हमन ला एकर क्षेत्रफल ला ज्ञात करे ला बोलत हे, मतलब ये अंदर के हिस्सा, कतका कन हिस्सा ला ओहा घेरे हुए हे। तो चलो संगवारी हो, एकर हमन उत्तर निकालथन। तो एकर बर सबले पहिली हमन लिखबो हल, ठीक है, ए मेर मैं लिखत हूँ हल, ठीक है। हल के बाद आप मन ला का लिखना है, दिया गया है, दिया गया है, ठीक है। का चीज दिए गए आप मन ला, तो जिसकी भुजा, मतलब वर्ग की भुजा, है ना। तो एमे लिख देथन हमन ह वर्ग की भुजा, ठीक है, हमन ला दिए गए हे। कतका कन हे वहाँ, 8 सेंटीमीटर। एला अउ कइसे लिख सकत हव, 8 सेंटीमीटर, ठीक है। ये हमन ला प्रश्न दिए गए हे। अब का ज्ञात करे ल बोले हे, तो हमन ला का बोले, क्षेत्रफल, ठीक है। देखो, क्षेत्रफल ज्ञात कीजिए। तो ए मेर हमन लिखबो, चूंकि हमें ज्ञात है कि, ठीक है, हमन ला का चीज ज्ञात हवय, वर्ग का क्षेत्रफल, वर्ग का क्षेत्रफल। वर्ग के क्षेत्रफल के सूत्र का होथे, आप मन जानत हो, वर्ग के क्षेत्रफल बराबर होथे भुजा गुणित भुजा, ठीक, ऐसे, है ना संगवारी हो। यदि आप ला जानना है कि ये जो सूत्र ह कैसे आथे, वर्ग का क्षेत्रफल बराबर भुजा गुणा भुजा काबर होथे, तो एकर ऊपर मैं वीडियो बनाए हूँ। वो वीडियो के लिंक ला मैं आप मन ला ऊपर आई बटन में देवत हूँ, आप मन ह जाके देख सकत हो, तब आप मन जान पाहू कि वर्ग के क्षेत्रफल के सूत्र भुजा गुणा भुजा काबर होथे। तो चलो हमन ह आगे हल करथन, ठीक है। तो लिखेन, हमें ज्ञात है कि वर्ग का क्षेत्रफल बराबर होथे भुजा गुणा भुजा, ठीक है। अउ हमन ला भुजा कतका दे हे, वर्ग की भुजा 8 सेंटीमीटर, तो ए में लिखा हो आप मन ह 8 सेंटीमीटर, ठीक है। इहू भुजा में कतका लिखाही, 8 सेंटीमीटर, काबर वर्ग के सब्बे भुजा बराबर रहिथे, ठीक है। चलो एकर गुणा करो आप मन ह, 8 के गुणा 8 मेर होही तो कतका आही, 8 अट्ठे 64, ठीक है। सेंटीमीटर के गुणा सेंटीमीटर मेर तो सेंटीमीटर स्क्वायर, ठीक है। अउ एला दूसरा तरीका से कैसे लिख सकत हव, एला हमन का पढ़बो, 64 वर्ग सेंटीमीटर, ठीक है। तो एला आप मन ऐसे भी लिख सकत हव, 64 वर्ग सेंटीमीटर, ठीक है। ये वर्ग एकर सेती लिखे जाथे, काबर जो क्षेत्रफल के जो मात्रक होथे, ओहा वर्ग इकाई होथे। तो ए मेर हमन ला सेंटीमीटर म दिए गे हे, एकर सेती ओ मेरा सेंटीमीटर लिखा है, ठीक है। लेकिन जब भी आप मन क्षेत्रफल निकालहू, तो ओमा वर्ग लिखाही, ठीक है। तो एक बार अउ आप ला शुरू से मैं समझात हूँ कि एमा हमन का करेन। तो हमन ला दे रहिस उदाहरण क्रमांक 3, एक वर्ग का क्षेत्रफल ज्ञात कीजिए जिसकी भुजा 8 सेंटीमीटर लंबी है, ठीक है। प्रश्न ल पढ़ लेन। अब का करेन, अब हमन लिखेन दिया गया है। प्रश्न में का दिए है, जिसकी भुजा 8 सेंटीमीटर, मतलब वर्ग की भुजा 8 सेंटीमीटर। तो मैं लिखेन वर्ग की भुजा बराबर 8 सेंटीमीटर। अब हमन ला का ज्ञात करना है, वर्ग के क्षेत्रफल। तो हमन लिखन, हमें ज्ञात है कि वर्ग का क्षेत्रफल बराबर होथे भुजा गुणा भुजा। अब भुजा 8 सेंटीमीटर हे तो 8-8 सेंटीमीटर लिख देन, अउ अठी अठी कतका हो गे, 8 अट्ठे हो गे 64, सेंटीमीटर के गुणा सेंटीमीटर, तो सेंटीमीटर हो गे स्क्वायर, है ना। अब एला दूसरा तरीका से आप मन लिखे हो 64 वर्ग सेंटीमीटर, इहू ला वही आप मन पढ़ू 64 वर्ग सेंटीमीटर, ठीक है। तो ये हा वर्ग के क्षेत्रफल हमन ला का मिली, 64 वर्ग सेंटीमीटर, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो उदाहरण हवय, वोला मैं आप मन ला हल करके समझाए के प्रयास करे हूँ। यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन ह मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।